इतना तो लाग रही हूँ मैं। तू रुक जा, तन्ने मैं बताऊंगा, तू मानने कोनी। सारी हाण के ये काम रहे तेरे। तो मैंने क्या कर दिया? बाबू बचा ले एक बार, एक बार बचा। तू कुत्ते, नू तो देख ले, इबे टाइम होया है रक्षाबंधन का। तेरे तै कह दी जल्दी सी बांध दे राखी, मैं लेट होण लाग रहा हूँ। इबे मुहूर्त कोनी होया, कोनी बांधू तो कोनी बांधू। माँ, इस तै कह दी ना बांध देगी राखी, मैं लेट होण लाग रहा हूँ। फिर इबे मुहूर्त कोनी होया। अरे डट जाओ, क्यों घर सिर पर ठा रखा है तुमने? के मुहूर्त की बात होती, बांध दे। के बांध दे भाई, या भी जिद की पक्की, तू उसते भी पक्का। बालक तै भी भुंडा काम कर रखा है। थारे तै तो बढ़िया है ना, वो पड़ोसियां का बालक देख ले, थारे तै कितने छोटे हैं, 10-10 साल के हैं। माँ। 8:30 बजे का मुहूर्त है, तो 8:30 बजे तेरे राखी बांधी जावेगी। आगी बात समझ में? तो बेटा, 8 बज गए। फिर 8 बजण में के दिक्कत है? ये बांध दे। कोनी बांधू, आधा घंटा पड़ा है, बेरा है एक एक सेकंड कितनी कीमती होया करे। कॉलेज में जा है तू। अनपढ़ कोनी। ए बेटा, बांध दे ना, लेट हो जाएगा बिना काम। बाबू, थमने तो कदे क्लास करी कोनी, ना थमने बेरा, ठीक है? एक एक सेकंड कितनी इंपॉर्टेंट होवे है। इसने बेरा है, या सै दादी सारे की। सही कहण लग रहे हैं, हमने किस चीज का बेरा, हमने तो बेरा ही कोन्या। तम नू बताओ, बालक रह रहे सो के इब? थारे समझ में ना आती छोटी सी बात है, हैं? पराठे खा लेगा मेरे को बनवा के, जा। अरे, बात बता मन्ने। माँ बना देगी ना, बनाइए कि मैं सहन करे, रहण दे। तेरे हाथ के अलग पराठे अच्छे लागे। वो तू भी तने फिर झूठी तारीफ करया करूंगा तो मैं। आ जा ना फिर, बंधवा ले राखी। 8:30 बजे तै पहले कोनी बांधू तो कोनी बांधू। ये जोड़े दो हाथ, तेरा जी करे जद बांध दिए, पर मेरे तई बहसबाजी ना कर, आगी समझ में? डट जाओ तुम दोनों, मन्ने नू बताओ, औरां दिन तो लड़ोगे, कोई बात कोन्या, मन्ने बेरा है समझाण तै, समझो तो आत कोन्या तुम। आज तो डट जाओ, रक्षाबंधन का दिन सै, आज तो प्यार तै रह लो दोनों बहन भाई। किसा मुंह चढ़ा के बैठी है। यो टिंगर इसा जाम रखा है, किसे की सुनता ही तू टिंगरी। डट जा। इनकी तो नू ए कुत्ता भी पाड़ दूंगी बे, बे। नहीं, राखी बांधने की इतनी जल्दी तो लाग रही है तने। गिफ्ट दिए, मेरा के है? ले। 5 रुपए की टॉफी खाओगी, उसमें राजी हो जाना तने, ले ली। ओ, बकवास ना करे, तन्ने कही थी कि सितंबर में तेरा जन्मदिन आने लाग रहा है। फिर? और तन्ने वो ड्रेस लाऊंगा दुआ का, जो उनसे गुड़गांव में पसंद करी थी। ये तो कही थी कितने? इब कही थी, दुआ के लिया भाई। तो बाबू खर्चा आ गया फिर तो मेरे पे। हाँ। ओ हो हो। खर्चा भी के मेरे पे क्यों है? बाबू पे रुपये लेने हैं। बाबू दे देओ, चाहे तुम देओ, पैसे देओ पहले। पैसे? हाँ। पैसे। हाँ, देओ। क्यों देवा? ये तन्ने तेरा नेग मिल जाएगा, फोन पे कर दूंगा 2000 रुपये। 2000 की कोनी वा ड्रेस, 8500 की तो ड्रेस है। और सैंडल रहे और उनकी टूम मगेला, मतलब जो भी लाऊंगी वो अलग रही। ए, डट जा, इबे तेरा ब्याह भी करना है। मतलब सारी जिंदगी ब्याह की कमाई बचा कर रखूं मैं। तो 8-8 हजार की ड्रेस पहन रखना है के? ठीक सै, 8000 गेर दूंगा, ठीक सै। पक्का? पक्का। देखिए, मिल गई ड्रेस। अरे, शायद राखी बांध दे। 8.5, लाडले। अरे, बांध दे। 8.5। ये तो अच्छे बावले बालक हैं। सारा घर है ना, सिर पर उठाए रखा है। फिर एक बात बताऊं, दोनों लड़ते पड़ते रहे ना, घर में रौनक सी लगी रहे। जी लग गया रहे, नू तो जी खुश हो जाए, खेलते हंसते, खेलते अच्छे। या ठीक कहने लग रहे हो। जिब ये कॉलेज में चले जा है ना, गेल तै अकेली रहूं घर में, तम अपने तासां धोरै जाके बैठ जाओ हो। बस एक एक मिनट काटना औखा हो जाए मेरा। तेरे तो मेरे तास रड़के हैं, ले गिर जब तास आले धोरै चले जाओ, दो बात ज्ञान की मिले उड़े। हाँ, बेरा सै मन्ने किसे ज्ञान की मिला है। ले कर दूँ उनका टिफिन टुफन तैयार मैं। हाँ, लेट हो जाएगा छोरा। माए। हाँ। के करण लाग रही है? उरा देख। तौली आ जा। करने के लाग रही हूँ, काम करण लाग रही हूँ जो तन्ने ना आता। तो फिर? फिर के? मैं तो नू कहूँ सूं, तू भी यो काम सीख ले, काम आओगा। मन्ने के करना है सीख के, मन्ने तो इबे पढ़ाई करनी है। तू इसमें देख, या ड्रेस देखे किसी लाग रही है। तेरी तो भाई ड्रेसां ने खा लिया, आगे इतनी धरी सै, उनका के करेगी, उनने तो पैर ले। तो कॉलेज में फंक्शन आण लाग रहा है, उसमें तो नवी चाहिए। बेरा सै मन्ने, किसा तेरे या फंक्शन दंक्शन आणा है, तन्ने पीसे खर्चवाणे हैं। एक ड्रेस ले आओगी 8-10 हजार की, पैरनी उसने एक बार है। इब की बार 8-10 हजार की नहीं है, जदे मैं ऑनलाइन मंगाण लाग रही हूँ, या ओनली 3000 रुपए की ड्रेस है। देख, कितना आराम तै बोली है, मात्र 3000 रुपये। इसने 3000 रुपये नू ही लागे सै, जणे इस पेड़ के लाग रहे हैं, ये पत्ते तोड़ तोड़ के दे दूं तेरे तै। खैर, छोड़ इन बातां ने, नू कहूँ थी, देख सुन मेरी बात, छोड़ दे इसने, कदे तो आराम तै बात सुन लिया कर मेरी। इन्हें ना फोना फाना चलाण में किम्मे ना धरया है। आगे तेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी, ब्याह भी करना है, अगले घर भी जाओगी, नू ठाली बैठण तै काम ना चाले, उड़े जाके काम भी करना पड़ेगा। अच्छा, तो इसका मतलब या बात है तेरी कहण की कि मैं खेत में जाऊं, उड़े जाके ट्रैक्टर चलाऊं, ठीक? वो काम होया करे के? घर का तेरा हाथ बटाण तो लाग रही हूँ, थोड़ा बहुत करवा दूँ, रोटी बनवा दूँ, सब्जी बना दूँ सांझ की, और इस तै ऊपर के होया करे? बस रहण दे, जिसा करवावां ना, वो तन्ने भी बेरा है। आई समझ में? अर देख, तेरे ते पहला तेरे भाई का ब्याह होणा है, कल ने तेरी भाभी भी आवैगी घर ने। सारी हाण जो इब चाल रहा ना, नू ही ना रहवै, के बेरा बा किसी आवैगी, किसी नहीं, उसके आगे थोड़ा बहुत काम भी करना पड़ेगा तन्ने। जब तलक मेरे माँ बाप जिंदा बैठे हैं ना इस घर में, मैं तो नू ही राज करूंगी, चाहे कोई भाभी आओ, चाहे कोई साबी आओ, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी। बेटा, तन्ने इस बात का दाऊं बेरा है, समाज में रहो है, समाज का तन्ने बेरा ही है। बहू आया पाछा माणस अपनी लुगाई का होके रह ज्या करे है। अर मैं नू कोन्या चाहती कि इब तो क्यों सोचो हो तम इसी कि मेरा भाई बदल जा? कोनी बदले वो। वो मुंह तै किमे बोल दे मन्ने, पर दिल का माड़ा कोनी। बेरा था मन्ने, तेरे तै कितनी समझा लियो, एक कान तै सुनेगी, दूसरे तै काढ देगी। तू ना समझे किमे भी। चल, खड़ी हो ले घर ने। ए माँ, थोड़ी देर में आऊंगी मैं, तो उरे जी सा लग रहा, जा। हाँ, जी सा लाग रहा, नू तो तन्ने उरे आण में दिक्कत होवे है, उड़े तो गोबर की बास आवे है। अरे वो ए भगवान, के बेरा के खा रखा है इस माँ ने? मन्ने के खा रखा है, बेरा कोनी, मन्ने के खा के जामी थी तू, नू कोनी बेरा मन्ने। गिट्टी पे गूठा दे के मार दे मन्ने। मार दे। भाई, दुकान का घणा ही हिसाब हो रहा है। रामफल के हो गए 15,000 रुपये, मनोज के हो गए 17, महेश के हो गए 22,000। तो बाबू, मन्ने दे दियो या लिस्ट, और फिर इन दोनों फोन कर दूंगा फिर मैं। ठीक सै भाई, फोन कर लिए और वो दे जाएंगे रुपये। और सुन, मैं एक बात कहूँ था, मन्ने वो जोगिंदर नाई मिल्या था, जो रिश्ते कराया करे, छोरी खातर कोई रिश्ता देख ल्यां। और वो बतावै था एक छोरा, नू बोल्या मेरी निगाह में है, बहुत बढ़िया छोरा है। तेरी के सलाह है, तू बता दे। बाबू, मेरी तो या सलाह है, तू किमे करेगा, ठीक ए करेगा, और सब किमे करण तै पहले एक बार बेबे तै पूछ जरूर लिए। वो तो मैं पूछ लूँगा। नू ही था, इसके छः एक महीने रह रहे हैं कॉलेज के, इतना देखा भाली करांगे, घर बार देखांगे, तैयारी करांगे, इतने 6 महीने लिकड़ जाएंगे। छोरी के हाथ पीले कर देंगे, मैं भी निफरा आऊँगा। हाँ, तो कोई बात कोनी बाबू, कर दे, मैं नाटण लाग रहा हूँ। बस एक बार बेबे तै भी कानां में काढ दिए, उसके भी मन की पूछ लिए एक बार। अरे तो कै बार बतावैगा, कानां में काढ दूंगा, पूछ लूंगा बेबे तै। हाँ। टेंशन ना ले तू, मैं तेरी सलाह लूँ हूँ, तू बेबे ने बीच में अड़ा दे है। कोई ना, तू मेरी टेंशन ना ले, मैं तेरे गेल हूँ। अर ले, दे दे। हाँ, ये एक बार जाइए उन धोरै। एक एक के पड़ा है, मैं लिया। खिंडाओ मत ना हिसाब ने, रुपयां का मामला है, नू ना आता सामान दुकान में। अरे ये मन्ने बेरा है, इन ते उधारी भी इतनी इसी कर राखी है, ये रुपये टाइम पे पहुंचावे कोनी। बेटा, उधार तो करनी पड़े है, ये जितने भी माणस हैं ना, सारे काम के हैं, चाहे मैं इन्हें आधी रात ने टोक लूं। देखिए, रो रो के पीसे देंगे, मन्ने बेरा है। दे देंगे बेटा, किते लेके ना भाजां वो रुपयां ने। थारे तो बस रपिये रपिये। देखिए, सवेरे गए थे खेत कानी, कितना गोडे गोडे तक पाणी खड़्या है। अरे यो राम भी डटण का नाम ना लेता, ज्वार काटणी थी, वा भी ना कटी। अरे भागवान, यो बरसेगा जब किमे आगे दाणे होंगे, तन्ने तो यो पाणी खड़्या दिखे है। इस पाणी की वैल्यू पूछ मेरे ते। पूछ राखी सै मन्ने, घणा पाणी भी फसलां ने खराब करै, जो यो नू खड़्या रहेगा तो फसल गलेगी ना। पिछली साल देख्या कोन्या के हाल होया था, बाड़ी चुगण जोगी भी ना छोड़ी थी। जै ज्यादा पाणी भर गया ना, धान बो दूंगा, कोई दिक्कत कोन्या। मैं भी पाणी में खात फैला के आया हूँ। बेरा सै मन्ने, तम के डटो हो। हाँ। आप वाली बात तो ऊपर ही राखणी तमने। अच्छा, मैं नू कहूँ था। हाँ। वो रजनी का रिश्ते की मैंने बात करी है एक जगह। अच्छा। हाँ, वो जोगिंदर नहीं है बिचौला, उसने बताया एक छोरा। मैं कहा, इसका टाइम तै हाथ पीले कर द्यां, मैं भी फ्री हूँ। स्याणा, बात तो तम ठीक कहण लाग रहे हो, पर मैं तो नू सोचूं थी, रजनी का तो करणा ही करणा, इसके गेली गेली है ना, आर्यन का भी कर द्यां। तेरे आर्यन आले की जल्दी हो रही है, पहले छोरी के हाथ पीले कर द्यां, इसका भी कर लेंगे। डट जाओ तम, मेरी बात सुणो, जो मैं कहणा चाहूँ ना, बस समझण की कोशिश करो। एक बात बताओ, छोरी का तो रिश्ता होया हुआ है सै, तमने बेरा है, छोरियां के तो घर बैठे रिश्ते आ जाए हैं, रिश्ते देखणा पड़ेगा अपणे छोरे खातर। अर एक बात बताऊं तमने, जे इस घर तै रजनी ब्याह के चली जागी ना, तो घर ने काम करण बहू आ जाएगी। इब तमने बेरा है, कुआं थारे गेली खेत में आ जाऊँ, इतने हाथ गोडे मेरे भी काम ना करते इब, जो कि मैं काम संभाल लूंगी। हाँ, इब समझ में आगी मेरे, तेरे काम की चिंता हो रही है। देख दूंगा मैं, उस खातर भी देख लूंगा कोई छोरी। हाँ, ढंग का बालक मिल गया ना, उसने भी लपेट देंगे। और नू कह्या करें, एक खर्चे में काम चाल जाएगा। हाँ। बात तो स्याणी करे है तू, पर करे है कदे कदे। हद होगी, इसू तो डल टूंड बसा दिया। जिब बात आवे नू कदे चिड़ी तक का खुड़का ना होण दिया। नू बताओ, जिब ब्याह के आई थी, माँ जी इतनी सुणाया करदे मेरे ताई, कदे पलट के जवाब भी दिया मन्ने? ना, तन्ने ढूंढ बसा दिया, दिन रात कमाऊं खेत में, जब बस रहा है ढूंढ। फिर मैं भी गेली जाऊँ हूँ, तम सवेरे जाओ तो रोटी लेके मैं ही आया करती, दूसरा ना आता कोई। इस ढाल का ढूंढ इसने बसा दिया, म्हारा तो कोई आता कोनी ढूंढ बसाण में। बस, बस, रहण दो, तमने लड़ना और कुछ कोन्या, है ना? अरे भागवान, लड़ ना रहा मैं, प्यार तै बात कर रहा हूँ, लड़ाई तन्ने देखी कड़े है मेरी बे? तमने प्यार तै बात करनी आवे है? क्यों, मन्ने तो लगदा नहीं। अरे के बात करे है? हेलो, हाँ, बस 10 मिनट आ रही हूँ मैं, बस 10 मिनट। कशिश? हाँ? किसका फोन आ रहा है? मेरी दोस्त का। तो नू बाहर ना खड़ी होकर बात करेगी, घर में बैठ के भी कर सके है। भीतर नेटवर्क तो ना है, मन्ने तो आज तई बाहर बात करी है। अच्छा, और इसने लिया हुआ है तू, इसके घर ने भी छोड़ के आणा होया करे यूं। के हो गया भाभी, तू तो हर बात में टोकण लाग गई, यो छोरा क्यों ले आई, न्यू बात क्यों करे है? मैं तो न्यू ए करया करूँ म्हारे घर में। पहले जो कर लिया सो कर लिया, इब ध्यान रख्या कर इन बातों का। बड़ी हो रही है तू, लोग बाग देखेंगे ना, गलत मतलब काढ़ेंगे। भाभी, मन्ने तो ना बेरा तेरे मतलबां का, मेरे ऊपर रोब झाड़न की जरूरत ना है। पागल, मैं रोब थोड़ी झाड़ रही हूँ, तन्ने समझाण की कोशिश कर रही हूँ, जो तेरे लिए अच्छा है। मन्ने समझाण की कोशिश मत करो। रोटी तो खा जा। बावली है छोरी भी, भला मन्ने किमे गलत थोड़ा कहा है। किमे घणी तावली तो नहीं ले आई पाणी? क्यों, के बात होगी बा? क्यां में तै लेके आई हो? मटके में तै। अच्छा, ठीक सै। फ्रिज में बोतल काढ़ ल्या और। लाइट भी आई है, सारी रात हो गई। ओ तेरी का, मेरे तो याद ए कोनी थी, इन्वर्टर भी बोलला पड़ा। बस तो फिर फ्रिज में सारा ऐसा ही पाणी धरया, नॉर्मल सा ही। किमे बनाया कोनी के ब्रेकफास्ट में? बना रखा है। थम यो बेड छोड़ोगे जदे तो मिलेगा, अक बेड पे ही ला दूँ सारी चीज? हाँ, बेड पे ही ला दे। सही है, कुछ नहीं हो सकता थारा। क्या हो गया? थक रही है किमे? तो और थारे घर में काम ए इतना है, अपने घर तो कदे मन्ने एक बर्तन भी ठा के कोनी देख्या। और आड़े देख, तड़के तै लेकर सांझ हो जा है, मजाल है बैठने का टाइम लागता हो तो। अच्छी बावली हो भाई, बसदे घरां में काम होया ही करे। हाँ, म्हारा घर तो उजड़ रहा था। तो यार, उड़े तो तू छोरी थी उड़े की, अर ब्याह पाछे अर ब्याह तै पहली बहुत फर्क होया करे। तो करण लाग रही हूँ मैं, मन्ने थारे तै किमे कही है? क्यों सासू की तरह लेक्चर देण लाग रहे हो? सासू कोनी तो उसकी कमी पूरी करोगे? हाँ, मैं ससुरा हूँ, मैं सासू हूँ, मैं पति हूँ। जदे तो कहा करे, ये सासू ससुरे होणे जिंदगी में सबसे ज्यादा जरूरी है। हाँ, अगर जिनका सासू ससुरे नहीं होते ना, उनका खसम अपने आप सासू बन के बैठ जाए। आज तन्ने यो काम गलत कर दिया, आज तेरे पे यो बर्तन सही कोनी मांज्या, आज तेरे पे या चादर सही कोनी धोई। ठीक सै, नू बता, कशिश कित है? कॉलेज जा ली वा तो। कॉलेज गई? अच्छा रे। देख, वा ना बालक सै और उस तै काम कुम कमे होया करे, कदे तो उस तै काम की कह दे। पागल कोनी मैं, मेरे घर क्यां नै मेरे तै इसे संस्कार कोनी दे राखे हैं, ठीक, कि मैं आके थारे पर पूरा काम करवाऊंगी। अर वो भी अपने ब्याह तै पहले ना हमने एक नौकरानी लगा रखी थी काम करण खातर। इब के जरूरत है, तू आगी तो कह दी थी उस तै, मखा इब ना आया कर, उसने टाल कर दी। ठीक है, तो मैं कुछ कहण लाग रही हूँ के? मैं तो नू कहूँ थी, शाम नै आते हुए ना दवाई लेते आइयो मेरी। के हो गया इब? बेरा नहीं क्यां तै टांगां में भड़क हो रही है। पूरा दिन काम करेगी, लागी रहोगी, आराम ना करेगी तो टांग तो दुखेंगी। अर ऊं भी तन्ने काम करोड़ा बतावै कोनी। घणी गोली सेहत खातर हानिकारक होया करे। इस तै अच्छी तो गोली लेण तै बढ़िया तो आध पौन घंटा ऊं आराम कर ले। डेली लेक्चर, सुना दी स्पीच, और किमे रह रहा हो तो वो भी सुना दो। अरे तो स्पीच के सुनानी हो थी यार, इब मैं चल ठीक सै तो ले गूंगा बन के बैठ जाऊं, फिर खुश? ना, मैं एक काम करूंगी, मैं पूरा दिन रेस्ट करूंगी, बेड पे बैठूंगी। सारे घर का काम, बर्तन, झाड़ू, पोछा, कपड़े, सब किमे थमने करना है। देख स्याणी, जिद्दियां में तो किमे हो कोनी, बाकी तेरी तबीयत डाउन रहोगी ना, जब काम मैं कर दिया करूंगा। हाँ, जरूर कर दोगे तम काम। ले बोल, मजाक करे के? कहंदी हो तो इब्बे रोटी बना के लाऊं, बढ़िया तेरे खातर। बस, बस, बना राखी है मन्ने इब। जोन सी में बन रही है ना, क्यों ना खराब करो हो। नू ना हल्के में ना लिए, सारा काम आवै मन्ने। ओ हो हो हो, दिखाण लाग रहा वो तो। तड़के ये बिस्तरे पे बैठे रहोगे 10 बजे तक, इस पर तो मजाल उठ जाओ। और फिर नू कहोगे, "नाश्ता कड़ै है मेरा?" वो नाश्ता ठंडा हो जाएगा जिब जाके ये घर में बड़ेंगे। तो यार, इब के रात नै सोण की टाल कर दूं? नींद तो आवेगी यार। ऊं भी 9-10 बजे उठे पाछे भी घणा ए काम कर सकै आदमी जो करणा चाहो तो घर का। ठीक हो, या बात तो थम। इब खड़े हो लो इस बेड पे तै, नहा धो लो, रोटी खा लो। पाणी करया भी नी आया, सीळे पाणी तै नहांदी है साथ फेर तो बीमार होऊंगा मैं। कर रखा है। ठीक सै, तो आऊं हूँ। किसा लाग्या तन्नै घर बार? घर तो बढ़िया है। और पड़ोसी? पड़ोसियां तै मन्नै के लेणा देणा, मन्नै तो माँ बाबू बढ़िया लागे। अच्छा। फिर एक बात बता। हाँ। तन्नै उरा के अपनापन फील तो हो रहा है ना कदे तू? किसी बात करण लाग रहे हो? मन्नै पड़ोसियां तै के लेणा देणा? माँ बाबू बढ़िया हैं, इतना ही बहुत सै मेरे खातर। बाहर तो मैं जाया ही ना करूँ कदे, ना तो अपणे पीहर में गई, अर ससुराल में तो इब कोई काम ही कोन्या घर तै बाहर पां टेकण का। इब तू घर तै बाहर जा चाहे ना जा, जै मेरी भाण होंदी ना तो तन्नै सारे गाम में हांडा देंदी। वो तो म्हारा ब्याह एक ए दिन हो गया। सही है, पर इब वा ब्याह थ्या के चली गई ना उसके घरां, तो इब उसनै इतना याद मत ना करो। वा अपणा घर संभाल लेगी, थम थारा घर संभालो, ठीक सै? पागल, याद तो आवे है। याद तो आया ही करे। इब मेरे के मेरे भाई की याद ना आती होगी, पर मैं उसके गाथे थोड़ी गाऊं हूँ। खून का रिश्ता है, याद तो आवेगी। हाँ तो बस इब, मन्नै के नू कही है रेत का रिश्ता है, खून ए के होया करे रिश्ते तो सबके। आ जाओ नीचे, पहली रसोई है आज मेरी, के बणाऊँ नू भी बता दियो। जो तन्नै अच्छा लागे वो बणा ले, सब किमे खा ल्यूँ मैं तो। ठीक सै। अर माँ बाबू नै? माँ बाबू भी सब किमे खा ले हैं। ठीक सै, तो हलवा बणा ल्यूँ? हाँ, अर बणा ले। खीर बणा ल्यूँ। ठीक है, पर बेसन का बनाइए हलवा भी। मैं तो ब्रेड का सोच रही थी, मन्नै ब्रेड का पसंद है। तो ब्रेड का खा लेंगे। आ जा तो। चल तो। यार कशिश, के है यो? यार तन्नै बेरा टिकट कर रखी है, फिर भी तू इतनी लेट आई है। अरे यार, मैं तो टेम ते आऊँ थी, पर मैं तेरे ते बात करूँ थी ना, जब मेरी भाभी ते मेरी थोड़ी कहा सुनी होगी काम नै लेकर। कोई ना, चल इब चलेंगे। हाँ, चलो। ले स्याणा, देख सारा काम है ना सुथरी ढाल निपट गया। बेटी भी ब्याह दी, अर बहू भी आ गई घर में, दोनों काम सुथरी ढाल होगे। गंगा नहाई वर्गी होगी मैं तो। हाँ, सही है, गंगा नहा गई। हाँ तो, इब चिंता कोन्या किसे बात की, नहीं तो किते जाण जोगी भी कोन्या थी। लो, वो भूलेगी, पाणी मंगवाऊं थी थारे खातर। वो तो जाण नै रोके थी तन्नै। बेटा, एक गिलास पाणी ले आई काजल तेरे बाबू खातर। इब एक बात बताऊं तमने? देखो, बहू नै आके सुथरी ढाल नै अपना घर बार संभाल लिया है। बहू बहुत भले घर की है, मजाक नहीं, थोड़ा सा काम बताते, देख ले। ले। देर नहीं हुई, उससे पहले पानी ले आई। माँ। हाँ। सब्जी के बनाऊं आज? बेटा, जो तमने अच्छा लागे ना, वाही बना लियो। देख लियो फ्रिज में के धरया सै। वे तो नू कहवे थे भिंडी बना लियो, थारी और बता दो, भिंडी ना खाओ तो कुछ और बना दूंगी। ए बेटा, कुछ भी बना ले, मैं तो वो ही खा लूंगा। मैं तो सारी सब्जी खा लूं, मैं कदे नार कुचार ना काढूं बेटा। ठीक सै बाबू। सही है, देखिए कितनी संस्कारी है। या तो बिना पूछे इतना सा भी काम ना करे, सारयां ते सलाह लेगी। तमने बेरा है, बहू ने बेटी बना के राखूं ना, जिब या आगे कदर करे है, कदर करवाणी अपना हाथ में होवे है। और जे मैं इसका नास्यां में डंडा चढ़ाए राखूंगी, यो कर ले, यो कर ले, तो मेरी कदर कौन करेगा? फिर या भी सामी तै नू ही जवाब देगी। या तो सही। देख, इसके साथ तो ब्याह होया था उसका मनफूल के छोरे का, रोज खुंड बाजे है। डट जाओ, दूसरे के बारे में तो जिक्र करण का कोई टाइम ना रह रहा। जे किसी का कान में पड़ गई तो नू कहेंगे, "म्हारे घर की चुगली करा है।" स्याणी, चुगली करना के होता? या तो जो बात है वा कही है मन्ने, पूरे गाम राम ने बेरा है, मैं कोई नई कह रहा हूँ? नई तो ना कह रहे, पर तमने बेरा है ना, जमाना किसा है, भलाई का ना रह रहा। किसी के बारे में बात करण तै अच्छा है अपना घर बीती बतला ल्यो। ठीक सै स्याणी, कोनी करूँगा बाहर की बात, अपने घर की कम है, वही कर लेंगे। हाँ, वाही तो कहण लाग रही थी मैं, फेर तै कहूँ थारे तै, देखो, छोरी सुथरी ढाल अपना घर बसावा है, बहू नै उरा आके सारा संभाल लिया। इब मेरा तो नू जी करे है किते बाहर हांड आऊँ। हाँ, सही कह, घूमिया तीरथ अर हरिद्वार जाया, इब गंगा जी नहाया, सामण का महीना आ रहा, सही रहेगा। सही। पाप धुल जाएंगे थोड़े बहुत। डट जाओ, पाप ऊप किमे ना करे मन्ने तो। अरे मैं मजाक कर रहा हूँ, दुनिया जाए नहाण, बूढ़्या ने नहाना चाहिए, तू भी नहाया, मैं तो जात कहूँ। फिर तम बूढ़े ना हो रहे? मैं तो नहा लूंगा, उरे इस धोड़ में नहा लूंगा, मैं तो गंगा नहाया वर्गा। बेरा था मन्ने इस बात का तो। आदमी घरां चाहिए, समझ गई, बालक स्याणे हैं। एक आदमी घर ना होणा चाहिए, दोनों चले जावांगे, उरे कौन संभालेगा? ठीक कहण लाग रहे हो, तम घर संभालियो अर मैं म्हारा घरां भी जा आऊंगी, तीर्थ भी हो आऊंगी। पहलां तो नू घर में बंध के रह ली थी, क्यों बालकां ने छोड़ के किते जाण जोगी कोन्या थी। तन्ने तीरथ नहीं जाणा, तन्ने घर की पड़ी है। बूढ़ी होगी, घरां जा आऊं, घरां जा आऊं, यो सै तेरा घर, इसने संभाल के राख। संभाल राख्या है, इसने संभालण में कौन सी कमी छोड़ राखी है? कोई 2-3 सालां में एक बार जाण का नाम ले दूं, उस पे भी ना नुक्कड़ काढे राखेंगे। मैं तेरे ते तीरथ ना आण की कही, तू घर न जाण की कह रही है। तो आंदे जाइए, कोनी नाटता। हाँ, या हुई ना बात। रोला ना करया कर। तम खेत कानी जाके आओगे? खेत में मैं जा आया, पूरे धानां में पाणी ला आया, मन्ने बेरा था। आते नू पूछे खेत में जा आया के? चल ठीक सै, तो मैं बहू तै मदद करवा दूँ किमे, साग सब्जी कटवा दूँ। ये हाथ गोडे चालते रहेंगे, काम करती रहेंगे। भाभी, के हो गया? बेरा कोनी के हो रहा है, तबीयत सी खराब हो रही। कई दिन हो गए, चक्कर भी आवे है। भाई, देखिए भाभी ने। क्या हो गया? तबीयत तो ठीक है? तबीयत तो ठीक है, लेकिन बात कुछ और है। बात कुछ और? किमे उल्टा सीधा खा लिया के? खा गई होगी सांझ आली सब्जी। मन्ने बताणा ही नहीं है। अब सुणे, किमे बात सै तो बता दे। वो प्रेग्नेंट हूँ मैं। हैं, सच में? हाँ। अच्छी बोली है। तो लुकोण क्यां तै लग रही थी, बता ए दे मेरे तै। तन्ने बेरा मैं कितना खुश होया हूँ। मन्ने कन्फर्म कोनी था। परसों तरसों वो रीना है नी, हाँ। वो गेले डॉक्टर के जाके आए थे, जद कन्फर्म होया था। फिर जद तक हमें टाइम कोनी लाग्या। और मेरे तै आज बताओ तू, हैं? तो थमने टाइम लागे है, रहो हो थम घर में, कदे ऑफिस, कदे घर, कदे किते, कदे किते। चलो, मैं तो भगवान का शुक्रिया अदा करूँ हूँ कि म्हारे लिए इतना बढ़िया काम करा। पर दूसरी तरफ देखे तो यार, मैं उदास भी हूँ। क्यों? क्योंकि आज माँ बाप होते तो वे कितने खुश हों। थम अपना मन छोटा करोगे ना, तो वे ऊपर बैठे बैठे भी उदास होवेंगे। ना ना, आज मेरे माँ बाप, मन्ने पूरा भरोसा, ऊपर तै भी देखण लाग रहे हैं कि म्हारे बेटे की वंश बेल चालेगी, वे मन्ने पूरा यकीन है वे खुश ही होंगे। वो मन्ने एक बात करनी थी। हाँ। मन्ने बैग तैयार कर राख्या है, मैं घर जाऊँ थी आज अपने, तो थम छोड़ आओ ने, फिर आगे पेट निकल जाएगा, शर्म आवेगी भाइयों के आगे। हाँ तो चली जाइए, मैं कद मना करूँ, लेकिन उस तै पहले आपां एक अल्ट्रासाउंड करवा के आवांगे, क्योंकि उसमें बेरा पाट जाएगा, सारी चीज सही तो है। अरे बावले बुद्धि, 3 महीने तै पहले अल्ट्रासाउंड नहीं करवाना चाहिए, बच्चे के लिए हानिकारक होवे है। चल ठीक है, तो मन्ने तो बेरा कोनी था। बाकी चल कर ले पैकिंग पुकिंग, जो भी तेरा सामान रह रहा, घाल ले, पाछे जा, पाछे नू कहेगी, "ओहो, मेरी तो टूथब्रश रह गई, फलाना सामान रह गया।" हे, तम भी धर का सको हो, और इसने इसके घर छोड़ आओ, खामखा इसके माँ बाप नू कहेंगे, किडनैप करके धर रख्या है छोरा। बालक सै, खेलण आ जाए। हाँ। हाथ पकड़ के बाहर काढूं इब इसने। मैं भी चली जाऊंगी और थम अपनी ड्यूटी पर जाया करोगे, कौन देखेगा इसने? जा, वो बैग ठा ले, इसने तो मैं छोड़ के आऊँ हूँ। चल रे। वो नू कहूँ थी, बीरमती आई थी बुलाण, उधर जाके के देखो। रजनी। नमस्ते। राम राम माँ। आ गई है लाडो। बाबू राम राम। राम राम। ठीक है। खुश रहो बेटा। मैं तो ठीक हूँ। भाई कित है? मैंने कही थी, मखा अड्डे पे भेज दियो लेण। वो रे तेरा भाई, ले। तू ना सारे हाण पीटने के काम ना करया कर मेरे पे। फिर लड़न लगी यार। राम राम भाभी। राम राम जीजी। आ गई? हाँ। लो जी, राम राम। लेट हो गया मैं थोड़ा सा। अच्छा, भाभी इसने भेज कोनी सके थी? जीजी, मन्ने तो पहले ही नू कह दी थी, अक आण लाग रही है, लिया जाके ने, पर काम ए ना सापड़ते। तेरे खातर मिठाई लेण जा रहा था। मैं बताऊं जी, या उड़ै भी मेरे पै नुए डांट मारी जा है, अर आड़ै भी। डट जाओ, डट जाओ, गर्मी हो रही है घणी, आड़े घाम में खड़े रहोगे के? भीतर ने चलो, इन्हें भी बिठा। आज से लड़न लग गए दोनों बहन भाई। और बता बेटा, सब ठीक ठाक है ना? हाँ माँ, सब ठीक है। एक बार भाभी आ जा, फिर एक बात। ले, भाभी भी आ गई। वो भाभी। हाँ। के हो गया? थम मामी बनण आले हो। देख्या माँ, मैं कहूँ थी ना, कुछ ना कुछ तो खास बात। सच्ची? हे रे, नजर उतार दे तू, टोक ना लाग जाए किसे की। देख, इस दिन की तो मैं कद की बाट देखण लाग रही थी। मैं तो नू लगा ले, नू भी बाट देखूं, बस एक पोता पोती और हो जाए ना तो गंगा नहाए बरगी हो जा। या सुणदी ना तावली सी। माँ, हो जाएगा, जब भगवान चाहेगा ना तो सब कुछ हो जाएगा। इबे द्योता या द्योती आण हो रहा है ना, उसकी खुशी मना ले। और वैसे भी या बालक ए कोनी, उरे नू लागे है जणो गुड्डी सी घूम रही हो घर में। सही हो गया या तो जीजी, खुशखबरी भी सुना दी अर गेला सामण भी आण लाग रहा है, दो दो चीज होगी। हाँ बेटा, या ठीक कहण लाग रही तेरी भाभी, नू कर, आई वाई है ना, इब देख रक्षाबंधन भी आ ही जागा, तो घणा टाइम भी ना रह रहा, तो राखी भी बांधे जाइए, अर अपनी कोथली बंधवा के ले जाइए। और के? के बात माँ, रोटी राटी कम खाण लागी के? बादाम खाणे छोड़ दिए? के बात बेटा, के बात करण लाग रही, के हो गया? एक महीने पहला राखी बांध के चली जाऊं मैं? महीना कोनी बेटा, 15 ही दिन रहे हैं, सावण परसों तो लाग जाएगा। तो सावण परसों लग जाएगा, रक्षाबंधन 25 तारीख की है, पूरा महीना टपणे के बाद। तो बेटा फेर के बात होगी, इस हालात में ना नू घणे बसा बुसा मारो और आणा जाणा। मैं जब घर में थी, मन्ने जद कोनी राखी बांधी नू दिन के दिन, जिब तक मुहूर्त कोनी होया, तो इब किस तरह बांधूंगी एक महीना पहले? जीजी, टाइम बदल गया इब, बांध क्यों ना देगी? पहला तो थम अकेले थे, घरा कोडे पे बांधो, कोडे पे खाओ पियो। इब तो तेरे भाभी आ रही है, नू भी तो देख ले, खर्चा भी होवे है। तो भाभी आ रही है, मैं तो खुद चाहूँ मेरे भाई भाभी मेरे घर ना आवे के, देख थारी अच्छी तरीके से खातिरदारी करूंगी। रजनी, सौ बातां की एक बात। देख, एक बात सीधी सीधी बता दूं तन्ने, इब आ रही है, तीली भी बांधणी पड़ेगी मन्ने, रुपये भी देणे पड़ेंगे, अर पाछे फेर लेके आऊं इतनी मिठाई। तेरा भाई टाटा बिरला कोन्या। देख बेटा, या ही तो बात मैं कहण लाग रही तेरे ताई, बस इसका कहण का तरीका अलग सै। या इस तरीके ते बोलगी अर मैं तेरे ते प्यार ते कहूँ थी, समझ इसकी बात। तू कद तक गलत का साथ देण लागी माँ? बेटा, गलत के सै इसमें? के बात? आज ही तो आई होगी रजनी, गलत सही भी बेरा लागण लाग्या तन्ने? दिखण लाग रहा है वो तो भाभी, तेरे बोलने के तरीके ते। मैं तो नू सोच्या करदी कि मेरी भाभी इतनी होशियार है, सारे घर ने बसा कर रख रख्या है, लेकिन मन्ने के बेरा तेरे अंदर कितना मैल भर रहा है। अच्छा? तू भी अपने भाई के एक महीना पहले राखी बांध आवेगी जाके। बांध क्यों ना आऊंगी? अगर मैं मेरे भाई के जा रही होंगी ना, तो उसका बोझ ना गेरूं। मन्ने नू बेरा उनका किसाक जुगाड़ है। तू तो जिद्दी लड़न लाग रही है। तो लेण देण का कौन होया करे भूखा भाभी? तम खाली हाथ भी चले जाओगे, मन्ने कुछ कोनी चाहिए। रहण दे, बेइज्जती म्हारी ए करती हांडेगी फिर पूरी गाल में। अब मेरे भाई भाभी सुनने आगी कि मैं लेकर कोनी आए। हमने हमारी इज्जत प्यारी सै। डट जा ना। क्यों डट जा माँ? अजीब बात करण लाग रही है, इस तै नू क्यों नहीं कहंदी कि गलत बोलण लाग रही है यार। मैं गलत बोल दिया? एक राखी के ऊपर खड़ी तारेगी क्या हमारे घर में? भाभी, या तेरे लिए एक राखी है, मेरे लिए कोनी। मेरे तै पूछ के देख कि मेरे भाई के और मेरे बीच में कितना प्यार है। कोनी रह सकते हम एक दूसरे के बिना। हर साल भर में यो त्योहार इसा आवे है कि एक भाई ने अपनी भाण गेला बांध कर रखे है। अर मैं उसका थोड़ी आई हूँ राखी बांधण, मैं तो तेरे भी बांध के जाऊंगी, ताकि तम दोनों जिंदगी भर साथ रहो। अर मन्ने थारे दोनों की कलाई नू ही मिलदी रहे, मैं इस पर नू ही राखी बांधती रहूं। जे इतना ही सोचे है ना हमारे बारे में, तो या बात भी समझ ले, इबे राखी बांध के जाना पड़ेगा, म्हारा ब्योंत कोन्या। ठीक सै भाभी, इबे बांध जाऊंगी मैं अपने भाई का राखी। समझने की कोशिश कर बेटा। के करण लाग रही बैठी बैठी भूतनी सी? कि मैं काम ना करवा लें तेरी भाभी गैल जाके? काम तो सारा कर लिया भाई, बस मैं तो बैठ कर नू सोचण लाग रही थी कि देख इस घर में हम क्यूकर खेले, क्यूकर बड़े हुए, और आज सिर्फ यो शादी का बंधन एक भाण ने दूसरे भाई तै अलग कर दे। क्यों होया करे भाई नू? मेरा घर था एक टाइम में यो, जब तू और बाबू या बात कहा करदे कि तन्ने जो कुछ भी चाहिए, बेझिझक होकर मांग लिए। तेरा जिस तरह जी करे, तू इस घर में उस तरह रह। तो बेबे, घर तो आज भी तेरा ही है। ना भाई, आज यो घर मेरा कोनी। आज इस घर में आके एक ए चीज महसूस हुई कि सही में लड़की शादी के बाद पराई हो जाए। आज मैं इस घर में अपनी मर्जी तै कुछ भी नहीं कर सकती, ना तेरे हाथ पे पोंची बांध सकती। क्यों बेबे? ना अपनी मर्जी तै इस घर में आ सकती, ना जा सकती। बेबे, तू नू क्यों बोलण लाग रही है? मन्ने बता, तेरे तै किसने के कही है? ना भाई, मेरे तै किसे ने किमे कोनी कही। अर मैं सच्ची में अपने वजह तै तेरे घर में लड़ाई कोनी बजवाणा चाहती, लेकिन इतना मन्नै जरूर पता लग गया कि मैं अपनी मर्जी तै इस घर में कोनी आ सकती। बस मैं नू चाहूँ हूँ कि जब भी यो साल भर का त्योहार आवे, मेरे घर आ जाया कर बिना बताए। तू किसी बात करे बेबे? मन्नै या चीज महसूस ना करवाइए कि इसका भाई इसके घर में पैर भी कोनी रखे। कुछ नहीं चाहिए, तू सिर्फ खाली हाथ आ जाया कर। उसके अलावा मन्नै ना तेरे पे कपड़े चाहिए, ना मिठाई, और कुछ भी कोनी। बस तेरा हाथ मेरे सिर पे होना चाहिए। तू टेंशन ना ले बेबे, तेरा भाई तेरे साथ हमेशा खड़ा रहेगा, ठीक? और जो बात सै मन्नै तू बात बता, तेरे ते किसने के कही है? किसी ने कुछ कोनी कह्या मेरे ती, बस तू और भाभी और माँ बाबू सब खुश रहे इस घर में, मैं नू ही चाहूँ हूँ। जो कुछ हो। काजल! भाई। काजल! भाई, तू के हो गया? तन्नै के कही रजनी तै? मन्नै? हाँ, तन्नै। के कही है? पागल हो रहा है क्या तू? तेरा दिमाग खराब है के? के कही तन्नै रजनी तै? मैं के कहूंगी रजनी तै? भाई, सच्ची बता, तन्नै के कही रजनी तै? मन्नै कुछ ना कही। दूर हो ले मेरे तै। के करण लाग, दिखा दिया के? ए बेकार रांड। फिर बोल लगी। के करण लाग रहा है? क्यों मारण लाग रहा? मन्नै बता दे, के कही तन्नै इसतै? आज तो मेरे ऊपर हाथ ठा दिया है। ज्यादा जुर्रत कर दी ना। भाई! के है? भाई! घणा तो घणा जी तै मारेगा। ले मार ले, आ जा। क्यों नहीं मानण लाग रहा तू? ये चीज करवाण आ रही है, या इस घर में। हाथ नहीं उठाया कर बेटा। या कोई राखी बांधण कोनी आ रही। मन्नै बेरा है। करवा दिया मेरे घर का नाश। होगी राजी तो। तू मन्नै नू बता, तन्नै रजनी तै कही के है? मन्नै सिर्फ इतनी कही है, तेरा भाई आड़े है, तू उसके पे राखी बांध के चली जा। एक महीना ही रह रहा, रक्षाबंधन का के गलत कह दी? मेरी भाण नै मुहूर्त तै 1 मिनट पहले राखी कोन्या बांधी, और तू के कहे, एक महीने पहले बांध जा। तू डिसाइड करेगी के या किस टाइम मेरा राखी बांधेगी और मैं बंधवाऊंगा? बहू सै इस घर की, बहू बनकर रह, महारानी ना बने, ना भीत में गो दूंगा। तो गलत के कह दी मन्नै इसमें? अपना ही घर का खर्चा बचेगा। तू? हाय बेटी, खर्चे की बात करे, अर नू कह्या करें, भाण बेटी तै जितना दान दिया जा, उतना बढ़िया है। अर बेटी तै 1000 दे तो 10,000 मिले हैं, अर तम खर्चे गिणाओ हो। ए, मैं तेरे गुण गाता गाता नहीं थक्या, अर तन्नै सारी करी कराई पे पाणी फेर दिया। बेटे, ये अच्छे लक्षण कोनी तेरे। बेटा, तेरे पास सोच के देख तू, तू जो अड़ै थोपण लाग रही है अपनी बात, के अड़ै आनी नहीं चाहिए, महीने पहला राखी बांध के चले जा। यो एक काम तू अपने घर आ जावे और तेरी भाभी तेरे गेली करे, तन्नै किसा लागेगा, किसा महसूस होगा? तन्नै बेरा है, मैं भीतर क्यों ना बोली, बस इसे बात कारण मैं कोन्या चाहूँ थी के इस घर के पाड़े तिवाड़े होवे, लड़ाई माचे। बस माँ, मन्नै कुछ कोनी चाहिए इस घर में तै। अर भाभी, जे तू कहेगी ना, तो मैं इस घर में पाँ भी कोनी रखूँ आके। लेकिन के करे बेबे? तू मेरे भाई नै मेरे पै तै ना खोसे। तू किसका हाथ जोड़े है? या इस घर में डटे कोनी। तू एक काम कर, अपना बोरिया बिस्तरा पैक कर और लिकड़ उरे तै। पागल। माँ नहीं, जल्दी लिकड़ उरे तै। पागल हो रहा है के भाई? के कहोगा तू समाज पे? उरे आ तू। के करण लाग रही हो? इसने गलती करी, वही गलती तू करण लाग रही है ना? ये संस्कार तो ना दिए थे तेरे ताई हमने। देख इसका आंसू है, झूठे कोन्या ये। गलती होगी श्याणा, जीजी, कर दे माफ। मन्नै तो बस एक चीज सोच ली थी, आ रही है, आई हुई के बांध दूं तिल। छोरी तो तिलां की भूखी होया करे, वे दे दूंगी, हो जाएगी राजी। पर बेरा कोनी ना। ना भाभी, गलत सोच है तेरी। छोरी नै कुछ नहीं चाहिए, बस उसके भाई भाभी की कलाई उसके आगे आ जाना है। वे राजी राजी राखी बंधवा के चले जा, बहुत होया करे। रजनी, मैं खुद आऊंगी रक्षाबंधन आले दिन थारे, मैं बंधवा के जाऊंगी राखी। मन्नै माफ कर। ना भाभी। मैं आगे ऐसी कोई हरकत कोनी करूं जिससे तेरे दिल नै ठेस पहुंचे। शुक्र है, देर आए दुरुस्त आए। समझ में आ गई। बात किमे आगे बढ़े, इस घर के बाड़े दिवाड़े हो, उसतै पहला सब किमे संभल गया। नहीं तो मन्नै बेरा था कि मेरी बहू घणी समझदार है, बस थोड़ी सी बहक गई थी, पर इब सब किमे ठीक हो रहा है। जीजी, अरे इबे कोन्या जाणा तन्नै, दो चार दिन डट के जाइए। चाल भीतर। ना, समझा कर, मेरी नणंद एकली है, सासू होंदी तो उसके भरोसे छोड़ आती। मैं तो बस थारे तै खुशखबरी बताण आई थी, मेरे पै डटा कोनी गया, पाछे फिर घर तै निकलना कोनी होगा। भाई, चल मन्नै छोड़ आ। रुक जाओ, मैं पैकिंग करती हूँ जीजी की। ठीक है। जा इब, हरियाणा बस छो में रही जागा। मारपीट कोई हल कोनी बेटा।